Waheguru Waheguru Waheguru. Satnam ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਰਾਮ ਕਲੀ ਮਿਲਾ ਪੰਜਵਾਨ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀ, ਸਭ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮੇਰ ਸਦਾਈ। ਕੋਈ ਬੋਲੇ ਰਾਮ ਰਾਏ, ਕੋਈ ਖੁਦਾਏ। ਕੋਈ ਬੋਲੇ ਰਾਮ ਰਾਏ, ਕੋਈ ਖੁਦਾਏ। ਕੋਈ ਸੇਵੇ ਗੁਸਈਆ, ਕੋਈ ਅਲਾਏ। ਕਾਰਣ ਕਰਮ ਕਰੀਮ, ਕਿਰਪਾ ਧਾਰ ਰਹੀ ਮੇਰਾ। ਕੋਈ ਨਾਵੇ ਤੀਰਥ, ਕੋਈ ਹਜ ਜਾਏ। ਕੋਈ ਕਰੇ ਪੂਜਾ, ਕੋਈ ਸਿਰ ਨਿਵਾਏ। ਕੋਈ ਪੜੇ ਵੇਦ, ਕੋਈ ਕਤੇਬ। ਕੋਈ ਓਢੇ ਨੀਲ, ਕੋਈ ਸਫੇਦ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਅਰ, ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਅਰ। ਕੋਈ ਕਹੇ ਤੁਰਕ, ਕੋਈ ਕਹੇ ਹਿੰਦੂ। ਕੋਈ ਬਾਛੇ ਬਿਸਤ, ਕੋਈ ਸੁਰਗਿੰਦੂ। ਕਹੋ ਨਾਨਕ ਜਿਨ ਹੁਕਮ ਪਛਾਤਾ, ਪ੍ਰਭ ਸਾਹਿਬ ਕਾ ਤਿਨ ਭੇਦ ਜਾਤਾ। ਗੁਰ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਪ੍ਰੇਮ ਸੰਜਪੋ ਜੀ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। कोई बोले राम राय, कोई खुदाए। परमात्मा के इंसान अलग अलग नाम सा पुकारे तो कोई राम राम तो चए, कोई उन्हें राम के को खुदा तो चए, कोई सेवे गुसाइया, कोई अल्लाह, कोई उनके जो साईं तो समझे तो कोई उनके अल्लाह तो समझे। कारण करम करीम, कृपा धार रहीम। को उनके रहीम जे रूप में ॾिसे थो, को उनके राम जे रूप में ॾिसे थो, को उनके कृष्ण जे रूप में ॾिसे थो। परमात्मा आहे हिकु, जोत हिकिड़ी आहे। कोई नावे तीर्थ, कोई अज जाए। कोई परमात्मा के पाइण वास्ते तीर्थ थो करे, कोई परमात्मा के पाइण वास्ते, अल्लाह के पाइण वास्ते, खुदा के पाइण वास्ते हज भी तो वञे पियो। कोई करे पूजा, कोई देवी देवताओं के पाइण वास्ते पूजाऊं तो करे। कोई सिर निभाए, कोई वरी सतगुरु के मनाइण वास्ते हर रोज सिर भी तो निभाए। कोई पढ़े वेद, कोई पढ़े तो ग्रंथ, कोई कते कते माना कुरान, कोई पढ़े तो कुरान। कोई ओढ़े नील, ओढ़े माना पाइण, कोई पाए तो नीला कपड़ा, कोई सफेद, कोई पाए तो अच्छा कपड़ा। कोई करे तुर्क, कोई कहे हिंदू। तुर्क माना मुसलमान, कोई जय मां मुसलमान, कोई जय मां हिंदू। कोई बाचे बिसद, कोई सुर हिंदू। हर को मिली अलग अलग रूप में परमात्मा के मनाए तो परमात्मा के विरायो इंसान ना, और परमात्मा की जोत एक है। कहो नानक जिन हुक्म बशाता, प्रभु साहिब का तिन भेद जाता। गुरु महाराज वाणी बख्शिश कई, परमात्मा अलग आहे ही कोन। नाला अलग अलग पाण ॾिना आहिनि। जीअं सोन हूंदो आहे, सोन मां अनेक प्रकार जी धातु बणंदियूं आहिनि। कोई हुन मां कंगण बणजंदो आहे, कोई वालो बणजंदो आहे, कोई मुंडी बणंदी आहे, कोई चेन बणंदो आहे, कोई लॉकेट बणंदो आहे, कोई ब्रेसलेट बणंदो आहे, लेकिन ठहंदो सोन मां ई आहे। ठीकु उन आधार ते जेतिरा बि पंथ या गुरू बणिया आहिनि, सभु दातार जी जोत मां ई उत्पन्न थिया आहिनि। गुरु प्यारे साध संगत, असां कंहिं में बि भेदभाव न कयूं। परमात्मा हर जॻह, हर समय ते, हर पल ते हिकु ई जागंदी जोत आहे। बोल गुरु नानक देव की, साची दरबार साहिब की।